जगदंबे मातोसरी की जय। चराचरेमय वास करेवाळ आदिमाया शक्ती जगद्गुरु सेवादास महाराज। वा रे वा। आणि बेटे जगो मारी याडी बाप। शाबास। आणि संत मंडळी। वा। नायक कारभारी, सरपंच, उपसरपंच, असामी नसावी। हा, हा। आणि तांडेवाळे रोडीती म एकच प्रार्थना करेवाळो छु। कर नी बापू। की आजेरो दन। हा। पंक्तेर सोहळा छ, सेवा भायार जयंती छ। शाबास। आजेर समाप्ती छ। समाप्ती छे वेन समाप्ती करो तरी आव। गामे गामेर संत आताणी बेटे रे छ। हा। आपणेन जास्त न वेळ लेता तो आपणेन थोडसे तीन भजनेर चान्स मळो छ। वा। वतरा बोलताणी आपण संत मंडळी सामू द्या। आपणो कार्यक्रमेन आपण रजा लेवा छा। वा। करताणी भजन केरो छ। हा। वक्रतुंड महाकाय। वा। सूर्यकोटि समप्रभ। वा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्य सर्वदा। ए प्रभु, या। हम तार वर्णन कररे छा। वा रे वा। ई हमार वर्णन तू शेवटेन लेजो। लेजो, लेजो। करू प्रार्थना सेवालालेन। वा रे बट्टे। सद्बुद्धि द तारे बालकेन। वा रे। अज्ञान सारे पामर। हा, तार कररे छा गायन। वा, वा। प्रभु, तार नामेर हम गायन कररे छा, हमनेन सद्बुद्धि द आणि तारे सामू हमारो ध्यान लगा द, ध्यान। बलाऊं भरोसाळा माओ। ए वीणावाळी माओ। कुण आयो तारे घर पाओ। बापू आयो तारे घर। पाडेरी ढिगाळी बापेना। जळगेरो लोटा बापेना माओ। कसळा हो कसळा बापेना पुता लेणो। वा, वा, वा। हे भरोसाळा माओ वा। मराजी हमारी ना मराजी तारी। हे पोवरावाळी माओ वा। फुलडा हो तोडन खोळो भर लाई। वा रे बट्टे। हे जलमेवाळी माओ। आओ। चराचरेमय वास करेवाळा आदि मायाशक्ती जगद्गुरु सेवादास महाराज। वा रे वा। आणि साधू संत केताणी चले माय बाप हो, सनोक सनी करावा विचारात राहावा या भवसिंधू। वा। आज मनक्यान वेळ छ आणि आंग समय कठीण दिसारी छ। शाबास। करताणी आज मेळा जमगो। जमगो, जमगो। संतेरो मेळा। मेळावो वेगो। वा। आज खूप काला मिठो दाख लागरो छ। वा। करताणी भजन को। काई को? गणराव गणरा। ए भिया। अरे बेटा। पार्वती रो तू रे बाळा। ए वा भिया। तारे गळे फुलेरी माळा। हा, बोल, बोल। हे आजो आओ जगरा। गाय नारी रखाड़े चालो। ए तीन ताल रो बाळो मालक। ए वा भियो। तारे कान भारो वेरो सता। वा, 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 वा। ज्ञान दे दागा। बोल, बोल, बोल। अरे बट्टे। आओ, पार्वती रो तू छी बाळ। वा, वा, वा। गळ्याम तारी फुलेरी माळ। माळ, माळ। कोनी का? हाव। आज तोन मनेर माळा चढावता। शाबास, तू तरी आजो। साधू संत केताणी चलेगे। हा, तू आजो पण तांडेवाळ नाई आये चालच महाराज। गणपतीर नाम न ले सवय आपलं कार्य सिद्ध वेनी कच। वेनी, वेनी। करताणी गणपतीर नाम लेवण लागच। हा, गणपती आज आये पण तांडेवाळ आयेनी। तांडेवाळी आवच बिचारे काय आये, आज एक एक बजेट बजेट आवण लागच। अब तमार कोनी? हा। करताणी। वा। वतराज कोनी थो। काय? जल थल भरो रे सागर। ओम पोयरो लागो रे डर। हा, बोल, बोल। ध्यान दे दगरा। ए आदनान मारा रे तुकारी। वा, वा, वारे। तार नामेरो बाणो भिकारी। वारे शेर। भीक दे दागनरा। वा, वा, वा। वारे जोडी। ए तारा नोळी गामाचा रे दामाद। ए भियो। आज रे देश तारो मुकामा। वा, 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 वा। आजो आओ जगनरा। शाबास। आहो। तरनोळी गाम छ। वा, तरनोळी छ। आज तार नामेरो जय जय वेरो छ। वेरो छ। 7 दनेर सप्ताह तारे नामेर चालरो छ। वारे वा, अबे ताणी तू हजर कोनी वो भगवान तरी आजो, अबे तरी आजो। छेनी रे महाराज, हानू छेनी करन कू काई केरो जी तू? को बात तोनच मालम। भगवान न रोवे तो आता ताणी भजन बोले आड रे काई? कोनी, हानू तो आपण वजात रेचा। कोनी का? हाव। छ। हा। हवामाई भरो छ, चराचरेम भरो छ, वास कररो छ, करताणी आपण ओर नाम ले रेचा। वारे वा। करताणी ओन आणो लागच, आणो। करताणी सेवादास महाराज को की म कलागो एक दन तरी आयवाळो छु। शाबास। एक दन आयवाळो छु कलागो। हा। आताणी म आपणे समाजेरो दर्शन लेवाळो छु। हे भिया। आओ, ज्ञानी बणो कोई ज्ञानी बणो र। वा, वा, वा। बण जाव हापा पुरा। वा। सारी जगेमा कीर्ती करगो। शाबास। भीमा धर्मणी रो सेवा। छोरा। आज ओर गामोगाम कीर्ती वेरीच। वेरीच, वेरीच। आज जयवंती वेरी छ। शाबास। कमीत कमी कुछ आपण पाचवी तो वेई चाय। आपण पाचवी कोनी, तिसरो दन सदेर खायनी महाराज, तू पाचवी बात केरो छी। तिसरो दन सदेर खायनी, तिसरो। करतानी भजन को। काई को? ए ज्ञानी बाळो कोई ज्ञानी बाळो रात। ए बाळा। वा रे जोडी। वा रे बच्चे। ए कृति कीजो मारो सेवा रे दासा। ए जगत बिहारी फराओ रे वासा। हा, बोल, बोल। वसे साधु बाळो कोई ज्ञानी बाळो। ए बण जाओ बाबूरा रे। ए सारी जागे मा। गिरदी करवा। ओ भीमा धर्मणी रो सेवा। आओ, कीर्ति कीदो मारो सेवा रे दास। वा रे वा। जगजमी याडी फरी ओरे वास। फरी, फरी, फरी। जगजमी याडी ओरे वास फरच। वा, वा, वा। तो आपण नाम लेत्या तो कमीत कमी ओर छेंडी तो आपणे समोर येती है। हा, काही ना काही का तो कटिये महाराज। वसे साधु बणो। हा। वसे ज्ञानी बणो, ज्ञानी बणतानी नाम कमाओ। कमाओ आणि दुनिया माई तमारो नाम अमर रिये, अमर रिये। ए कीर्ति कीदो मारो। वा, वा, वा रे पट्टे। ओ वा संता नेता। शाबास, वा, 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 वा। हे मारे समाजेना माळागी सता। बोल रा बोल। वसे नेता बाळो कोई ज्ञानी बाळो। हे महाराज। वा, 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 वा। भीमा दरबारी से। ए कीर्ति कीदो मारो शिवाजी बाळा। वा, वा, वा रे वा, वा। ए देश रे सारू कीदो तळमळ। बोल ना, बोल, बोल। देश जीतो कोई ज्ञानी बाळो। ए बण जाओ बाबूरा रे। हा। ए सारी जग मा गिरदी करगो। वा जोडी। ओ भीमा धर्मणी रो सेवा। आओ। ओरे अंगोदरी करता कीर्ति किदे। हा। तो मनक्यार गामो गाम पुतळा लागे सोय रेनी। रेनी, रेनी। चोके चोके पर वंदूर पुतळा छ। वा, आपलो पुतळा लगाय लायकी छेनी महाराज आपण। चालेल। लागत नी, तार बी लागत, दम लज शकतू। लागे, लागे नी। तार तो जबरदस्त लागच। कोनी? कोनी का? हा। वतराज कोनी? आजी कनी। कीर्ति कीदी मारी जीजा रे याडिया। ये भ्यो। हे माळे लाले नऊ देश जीताई। वा, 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 वा। वसी याडी बाळो कोई ज्ञानी बाळो। हा। ए बण जाओ बाबूरा रे। ए सारी जग मा गिरदी करगो। ओ भीमा धर्मणी रो सेवा रे। आओ, करतानी म तमारे मनांग फक्त दी भजन, फक्त दी टुकलू छू, जेर नंतर म विसर्जन लेलू छू। करतानी ज्ञानी बणेर वे तो हनु बणेरो। चालू हिशेब एकनाथ महाराज, राहणार शहापूर। हा, इजिल करीन 51 रुपया दिनो, धन्यवाद। साधु संतेना करू नमन हो। शिर मेलू तमारे चरणे महाराज। वाह। साधु संतेना करू नमन, शिर मेलू तमारे चरणे महाराज। ए साधु संतेना करू नमन, शिर मेलू तमारे चरणे महाराज। याडी बापेना करू नमन हो। शिर मेलू तमारे चरणे महाराज। आहो, साधु संतेना करू नमन, शिर मेलू तमारे चरणे मा। शाबास। साधु संत आतानी आत बेठे वेरेच। वा, वा। आपण जागा वेळ न लेता, हा। आपण मळी जो कोण संधीर आपण दी भजन लिहिले कोनी, वतराज कोनी? हा। करतानी संतेन केरो छू। हा, हा। कमी वेगी व्यासरी सेवा। ओ, वा, मत करा जोरे हेवा दावा। हे भिया। अमृत समाजो राये माये। शिर मेलू तमारे चरणे मारा। साधु संतेन करू नमन हो। शिर मेलू तमारे चरणे मारा। हे यादना हुबे रे बालक। हे भिया, वा, वा, वा। बुधरी दिने तालक। वा। अरे नामेरे वाचू तू गीता हो। शिर मेलू तमारे चरणे मारा। साधु संतेन करू नमन हो। शिर मेलू तमारे चरणे मारा। आओ हो। करतानी हमारे साधु संते वडीती, हमारे गामे वडीती आणि हमारो महादेव वाजीर वडीती म धन्य धन्य छू। आणि मार रेगी जको सेवा आंगेरे संत मंडळी सामू दूचू। वतरा बोलतो हुओ मारे कार्यक्रम रजा लूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय जगदंबा।